अहम ख़बर न्यूज़ इस्लामाबाद में डेंगी केसिस में तेज़ी सां इज़ाफ़ो थी रहियो आहे। 111 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि, जॾहिं त 24 कलाकनि दौरान शहरी इलाक़नि में 55 ऐं बहिराड़ी वारनि इलाक़नि में 56 केस ज़ाहिर थिया आहिनि। बिल्कुल नाज़रीन, यह अहम खबर है। अवां शेयर कयूं पिया इस्लामाबाद में डेंगी केसिस में तेज़ी से इज़ाफ़ो थियो आहे। 111 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि। 24 कलाकनि दौरान शहरी इलाइक़नि में 55 ऐं बहिराड़ी वारनि इलाइक़नि में 56 केस ज़ाहिर थिया आहिनि। ये ब्रेकिंग न्यूज़ है। अवां शेयर कंदा हलूं पिया इस्लामाबाद में डेंगी केसिस में इज़ाफ़ो थियो आहे। 111 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि। इस्लामाबाद में डेंगी केसिस में तेज़ी सां इज़ाफ़ो थी रहियो आहे। अवां खे आगाह कई पिया 111 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि। 24 कलाकनि दौरान शहरी इलाक़नि में 55 ऐं बहिराड़ीअ वारनि इलाक़नि में 56 डेंगी केसिस ज़ाहिर थिया आहिनि।